गुड मॉर्निंग ओडिशा। आज 2024 मसीह जनवरी 1 तारिख सोमवार। आसतु नजर पकाइबा देश विदेशर गुरुत्वपूर्ण 20टी न्यूज उपर। वीडियो भल लगे वीडियो को लाइक करेंगे और चैनल को सब्सक्राइब करेंगे। नंबर 1 ओडिशा मध्य दे गड़िला अमृत भारत एक्सप्रेस। पश्चिमबंग मालदा रूट बांगालोर जाए गड़ब ट्रेन। ओडिशा रे पहुंचला अमृत भारत एक्सप्रेस। गतकाली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमृत भारत ट्रेन शुभारंभ करने पर आज ओडिशा मध्य दे गड़ी अमृत भारत एक्सप्रेस। प्रधानमंत्री गतकाली 2टी अमृत भारत एक्सप्रेस शुभारंभ कर गोटे ट्रेन दरभंगारू बाहरी अयोध्या धाम दे आनंद विहार पहुंचा बेले अन्यटी पश्चिमबंगर मालदा टाउन बाहरी बेंगालुरु पहुंचब। जीवापाटर यह ट्रेन 5टी राज्य दे गति कर 5टी राज्य मध्य रही ओडिशा। ओडिशार जलेश्वर बालेश्वर सोर भद्रक कटक भुवनेश्वर खोर्धा रोड पर ब्रह्मपुर स्टेशन दे चलिब। नंबर 2 विमोहित करुचे श्रीमंदिर एआई फोटो निर्मित ओडिया जातिर सबुठारु बड़ परिचय विश्वास तथा प्राण होउचंते महाप्रभु जगन्नाथ। ओडिशार संस्कृत परंपरा जीवनचर्य महाप्रभु को नहीं गढ़ी उठुची। महाप्रभु होउचंते चलंती भगवान। संभवतः एथिपाई जगतगुरु शंकराचार्य ठारू आरंभ करी कबीर नानक जी जेतेबेले पुरी को आसुचंती सेतेबेले महाप्रभु को अति मानवीय ठाकुर बोली वर्णना करिसंती। नंबर 3 चलित वर्षर शेष मन की बात। नूतन वर्षर शुभेच्छा जणाइले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चलित वर्षर शेष मन की बात देशवासी को 2024 नव वर्षर शुभेच्छा जणाइबा सह नुआ वर्ष समस्त को उत्तम स्वास्थ्य और सफलता कामना करिसेंती। पीएम मोदी कहिसेंती जे मो परिवार लोकन को भेटिबा परे मु जेपरि अनुभव करे एही रेडियो माध्यम रे आपनक सह कथा हेबा परे मु समान अनुभव करूछि। मोदी कहिसेंती जे चलित वर्ष आम देश अनेक विशेष उपलब्धि हासिल करिछि। एहा होछि 140 कोटी भारतीयक शक्ति। अनेक वर्षर प्रतीक्षा पर ए वर्ष नारी शक्ति बंधन अधिनियम गृहीत होइछि। भारत पंचम सर्वबृहत अर्थव्यवस्था परिणत हो पारिथिबारु अनेक लोक निज पत्र माध्यम खुशी प्रकाश करिसेंती। अनेक लोक मते G20 सम्मेलन सफलता कथा मन पकाइसेंती। नंबर 4 चलित वर्ष राज्य को विजिलेंस को बड़ सफलता। 166 गिरफ होता बेले 124 कोटी जबत होइछि। 2023 रे विजिलेंस विभाग को अनेक अपूर्व सफलता मिली। चलित वर्ष 265 अपराधी मामला पंजीकृत होता बेले 166 अफिसर और अन्य अधिकारी गिरफ होती। 85 आय बहिर्भूत संपत्ति मामला पंजीकृत होता बेले 124 कोटी टंकार संपत्ति जबत होती। लांच नेबा बेले 58टी घटना धरा पड़ी। सेहीपरि 109 जन सहकारी अधिकारी समेत 123 जन धरा पड़ी। विजिलेंस इतिहास सर्वकालीन 2टी नगद अर्थ मामला यही वर्ष जमापड़ी। लांच निया बेले सर्वाधिक 12 लाख टंका जबत होती। बेनामी चेक्रे 12 लाख टंका लांच निया बेले धरा पड़ी। नंबर 5 राज्य में खूब शीघ्र स्थापन हो 1000 शीतल भंडार। हिताधिकारी को मिल 70% रिहाती। राज्य निर्दिष्ट समय सीमा मध्य मंजूर होता 1000 सौर चालित शीतल गृह स्थापना पर कृषि कृषक सशक्तिकरण मंत्री रणेंद्र प्रताप स्वाई गुरुत्व प्रदान करछंती। गतकाली विभागीय समीक्षा बैठक में अध्यक्षता कर से कहते जे शीतल गृह स्थापना द्वारा फसल अमल परवर्ती क्षति 30% ह्रास हो पार। एसहित स्थानीय चाहिदा को दृष्टि रखी 10 टन रु आरंभ कर 30 मेट्रिक टन क्षमता विशिष्ट शीतल गृह स्थापना व्यय अटकल हो पार। आसंता 7 दिन मध्य प्रस्तुत करने को मंत्री कहते। उद्यान कृषि मिशन राज्य कृषि और कृषक सशक्तिकरण विभाग समवाय विभाग परेडा सहायतार शीतल गृह स्थापना करा। शनिवार लोकसेवा भवन ठारे उद्यान कृषिजात द्रव्य तथा पनीपरिया आदि साइति रखापी सौर चालित शीतल गृह स्थापना कार्यक्रम समीक्षा बैठक में अध्यक्षता कर मंत्री कहते शीतल गृह स्थापना द्वारा फसल अमल परवर्ती क्षति को 25 रु 30% कम कर। नंबर 6 जगन्नाथ दर्शन लगी जाउथबा बेले साड़ गछरे पिटी हला कार 2 युवक गुरुतर। गछरे पिटी हला कार दुर्घटना पर कार लगिगला निया। या फल 2 जन गुरुतर हो पड़ते। एभली दुर्घटना देखा मिली नयगढ़ जिला बाणीगछा थाना साड़भंगा जंगल में। सूचना अनुसार आज भोर छत्तीसगढ़ राज्य कुरुप जिलार 4 जन युवक पुरी जगन्नाथ दर्शन करने को जाते। 57 नंबर जातीय राजपथ में साड़भंगा जंगल में साड़ गछरे कारटी पिटी हो जाता फल कार निया लगी जाता। दशपल्ला अग्निशम विभाग निया को आयत्त करथिला। कार 4 जन युवकों मध्य 2 जन गुरुतर आहत हो प्रथम दशपल्ला गोष्ठी स्वास्थ्य केन्द्र और पर भुवनेश्वर स्थानांतरित होती। आहतों परिचय अस्पष्ट अच्छी। घन कुहुड़ी जो दुर्घटना घटिता प्राथमिक तदंतर जमापड़ी। नंबर 7 लिंगराज मंदिर लागू हम नुआ नियम। मंदिर परिसर गुटका प्लास्टिक उपर लगे रॉक। नुआ वर्ष लिंगराज मंदिर अनेक नियम परिवर्तन कर मंदिर मध्य सेवायत मानक नुआ नियम पत्र जारी कर गुटका सेवनकारी प्रवेश निषेध सहित पॉलिथिन और प्लास्टिक व्यवहारकारी बारण कर मंदिर परिचालना कमिटी तथा ट्रस्ट बोर्ड बैठक निष्पत्ति होती। निष्पत्ति पर ब्राह्मण निजोग बड़ू निजोग और पूजा पंडा निजोग मुख्यों को चिठी लिखा जाइए। नुआ वर्ष आरंभ होता यह नुआ नियम अनुसार मंदिर स्वच्छता और धार्मिक भावना दृष्टि पान गुटका मद्यपान करी कहीं व्यक्ति मंदिर भीतर को प्रवेश करें ना। मंदिर परिसर में प्लास्टिक बोतल पॉलिथिन और जरी पैकेट को संपूर्ण बारण कर ओमफेड घीरे प्रभु लिंगराज को प्रस्तुत हो काठ भोग।
ବର୍ତ୍ତମାନ ସେବାୟତଙ୍କୁ ପରିଚୟ ପ୍ରଦାନ କରାଯିବା ଦ୍ୱାରା ଅଣସେବାୟତଙ୍କୁ ଚିହ୍ନା ଜଣାପଡ଼ିବ। ନମ୍ବର 8 ଭାରତରେ ଇନଫ୍ଲୁଏନ୍ସର ହୋପ୍ ପାଲଟିଛି ମନ୍ କି ବାତ୍ରେ କହିଲେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି। ରେଡ଼ିଓ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ମନ୍ କି ବାତ୍ରେ 108ତମ ତଥା 2023 ବର୍ଷର ଶେଷ ସଂସ୍କରଣକୁ ରବିବାର ପ୍ରସାରିତ ହୋଇଛି। ଏହି ଅବସରରେ ମନ୍ କି ବାତ୍ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମୋଦି କହିଛନ୍ତି ଯେ 108 ସଂଖ୍ୟାର ଅତ୍ୟନ୍ତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ଏହି ସଂଖ୍ୟା ଅସୀମ ବିଶ୍ୱାସ ସହିତ ଜଡ଼ିତ। ଏଥିସହିତ ମନ୍ କି ବାତ୍ର 108ତମ ଏପିସୋଡ଼ ମୋ ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ହୋଇପାରିଛି। ଶେଷ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଆମେ ଜନସାଧାରଣଙ୍କୁ ଅଂଶଗ୍ରହଣର ଅନେକ ମାଇଲଖୁଣ୍ଟ ଅତିକ୍ରମ କରିଛୁ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମକୁ ନୂତନ ସଂକଳ୍ପ ସହ ଏକ ନୂତନ ଗତିରେ ଆଗକୁ ବଢ଼ିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହା ସହିତ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଦେଶବାସୀଙ୍କୁ 2024 ବର୍ଷର ଶୁଭେଚ୍ଛା ଜଣାଇଛନ୍ତି। ନମ୍ବର 9 ତବଲାବାଦକ ଭବାନୀ ଶଙ୍କର ଦାସଙ୍କ ଦେହାନ୍ତ। 67 ବର୍ଷ ବୟସରେ ଦୁନିଆକୁ କହିଲେ ଅଲବିଦା। ଫିଲ୍ମ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି ପରେ ଏବେ ମ୍ୟୁଜିକ୍ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିରେ ଦୁଃଖଦ ଖବର ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ସଙ୍ଗୀତ ଦୁନିଆର ବଡ଼ ମହାରଥୀ ଭବାନୀ ଶଙ୍କର ଦାସଙ୍କ ଦେହାନ୍ତ ହୋଇଛି। ହୃଦଘାତ କାରଣରୁ ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଛି। ତାଙ୍କ ଦେହାନ୍ତ ଖବର ଆସିବା ପରେ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିରେ ଶୋକର ଲହରୀ ଖେଳିଯାଇଛି। ଭବାନୀଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ନେଇ ତାଙ୍କ ପରିବାର ପକ୍ଷରୁ ସୂଚନା ଦିଆଯାଇଛି। ଭାରତୀୟ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ସଙ୍ଗୀତ ମହାନ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ଭାବରେ ପ୍ରସିଦ୍ଧ ଭବାନୀ ଶଙ୍କର ଦାସ। ଟାଇମ୍ସ ରିପୋର୍ଟ ଅନୁଯାୟୀ ଡିସେମ୍ବର 30ରେ ଭବାନୀ ଶଙ୍କରଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ହଠାତ୍ ଖରାପ ହୋଇଯାଇଥିଲା। ଗଭୀର ଛାତିରେ ଯନ୍ତ୍ରଣା ଅନୁଭବ କରିଥିଲେ। ଏହି ସମୟରେ ତାଙ୍କ ଅବସ୍ଥା ବିଗିଡ଼ି ଯାଇଥିଲା। ଏହା ଫଳରେ ଡାକ୍ତରଖାନା ନିଆଯିବାର ସୁଯୋଗ ମିଳିନଥିଲା ଏବଂ ତାଙ୍କ ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ସାମ୍ନାରେ ମୃତ୍ୟୁ ଘଟିଥିଲା। ସୂଚନା ଅନୁଯାୟୀ ଭବାନୀ ଶଙ୍କରଙ୍କ ରୀତିନୀତି 31 ଡିସେମ୍ବର ଅର୍ଥାତ୍ ରବିବାର 12ଟା ସମୟରେ ହୋଇଥିଲା। ପୂରଣ ହେବ 1375ଟି ଗ୍ରାଜୁଏଟ୍ ଶିକ୍ଷକ ପଦ। ନିଯୁକ୍ତି ପରୀକ୍ଷା ପାଇଁ ଜାନୁଆରୀ 31 ତାରିଖରୁ ଆବେଦନ। ରାଜ୍ୟରେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ନୂତନ ଭାବେ 1375ଟି ଶିକ୍ଷକ ନିଯୁକ୍ତି ପାଇବେ। ଏହି ପୋଷ୍ଟ ଗ୍ରାଜୁଏଟ୍ ଟିଚର ପଦ ପୂରଣ ପାଇଁ ରାଜ୍ୟ ସରକାର ସ୍କୁଲ ଓ ଗଣଶିକ୍ଷା ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ପଦକ୍ଷେପ ଗ୍ରହଣ କରାଯାଇଛି। ଓଡ଼ିଶା ଲୋକସେବା ଆୟୋଗ ଦ୍ୱାରା ଏହି ପଦ ପୂରଣ ନିମନ୍ତେ ଶିକ୍ଷକ ନିଯୁକ୍ତି କରାଯିବ। ଆସନ୍ତା ଜାନୁଆରୀ 31 ତାରିଖରୁ ପ୍ରାର୍ଥୀମାନେ ଆବେଦନ କରିପାରିବେ। ନମ୍ବର 11 ବିଜେପି ପଦାଧିକାରୀ ବୈଠକରେ ନିଷ୍ପତ୍ତି। ବିଜେଡି ସହ ଲଢ଼ିବେ। 2000 ସାଧାରଣ ନିର୍ବାଚନରେ ବିଜେପି କିପରି ଓଡ଼ିଶାରେ 50% ଭୋଟ ହାତେଇବ ସେ ନେଇ ବିଜେପି ରାଜ୍ୟ କାର୍ଯ୍ୟାଳୟରେ 2 ଦିନ ଧରି ଜୋରଦାର ମାନସମନ୍ଥନ ହୋଇଛି। ରାଜ୍ୟ ସଭାପତି ମନମୋହନ ସାମଲ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ ବସିଥିବା ରାଜ୍ୟ ପଦାଧିକାରୀ ଏବଂ ଜିଲ୍ଲା ସଭାପତିଙ୍କ ବୈଠକରେ ପ୍ରଥମ ଦିନ ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ସାଧାରଣ ସମ୍ପାଦକ ବିଏଲ୍ ସନ୍ତୋଷ, ଦ୍ୱିତୀୟ ଦିନରେ କ୍ଷେତ୍ରୀୟ ପ୍ରଭାରୀ ସୁନୀଲ ବଂଶଲ ଯୋଗଦେଇ ବିଜେପିର ରୋଡମ୍ୟାପ୍ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଛନ୍ତି। ନମ୍ବର 12 ହାଇଟେକ୍ ମେଡିକାଲରେ ବିସ୍ଫୋରଣ ଘଟଣା, ଜଣେ ମୃତ। ଭୁବନେଶ୍ୱର ହାଇଟେକ୍ ମେଡିକାଲରେ ବିସ୍ଫୋରଣ ଘଟଣା, ଗୁରୁତର 4 ଜଣଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଚିକିତ୍ସାଧୀନ ଅବସ୍ଥାରେ ଜଣଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ହୋଇଛି। ଆଜି ସକାଳେ ମୃତ୍ୟୁ ହୋଇଥିବା ସୂଚନା ରହିଛି। ମୃତଦେହକୁ ଉଦ୍ଧାର କରି ବ୍ୟବଚ୍ଛେଦ ପାଇଁ କ୍ୟାପିଟାଲ ହସ୍ପିଟାଲକୁ ପଠାଯାଇଛି। ଗତ ଶୁକ୍ରବାର ସନ୍ଧ୍ୟାରେ ଗ୍ୟାସ୍ ଫିଲିଂ ବେଳେ ବିସ୍ଫୋରଣ ହୋଇଥିଲା। ମରାମତି କାମ ଚାଲିଥିବା ବେଳେ ଅକ୍ସିଜେନ୍ ସିଲିଣ୍ଡର ଫାଟିଯାଇଥିଲା। ଫଳରେ ସିକ୍ୟୁରିଟି ଗାର୍ଡ ଓ ଫାଷ୍ଟ ଆହତ ହୋଇଥିଲେ। ନମ୍ବର 13 କମିଲା ଶୀତ, 3 ଦିନ କଲ୍ଲୋଳ କରିବା କୁହୁଡ଼ି, ହାଡ଼ଭଙ୍ଗା ଶୀତରୁ ସାମାନ୍ୟ ଆଶ୍ୱସ୍ତି। ରାଜ୍ୟରେ କମିଲା ଶୀତ, ବଢ଼ିଲା ତାପମାତ୍ରା। ସ୍ୱାଭାବିକଠାରୁ 5ରୁ ଉପରେ ରହିଛି ପାରଦ। ଆସନ୍ତା 3 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଲ୍ଲୋଳ କରିବ କୁହୁଡ଼ି। ଘନ କୁହୁଡ଼ି ପାଇଁ ଅଧିକାଂଶ ଜିଲ୍ଲାକୁ ସତର୍କତା ଜାରି କରିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ର। ଆସନ୍ତା 5 ତାରିଖରୁ ରାଜ୍ୟର ବଦଳିଆ ପାଗ, ପଶ୍ଚିମା ଝଡ଼ ପ୍ରଭାବରେ ବର୍ଷା ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ସୁନ୍ଦରଗଡ଼, କେନ୍ଦୁଝର, ମୟୂରଭଞ୍ଜରେ ବର୍ଷା ନେଇ ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ର। ବାୟୁ ଚଳାଚଳର ନିଷ୍କ୍ରିୟତା ଓ ନିର୍ମଳ ଆକାଶ ପାଇଁ କୁହୁଡ଼ିର ପ୍ରକୋପ ବଢ଼ୁଛି ବୋଲି ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ର ସୂଚନା ଦେଇଛି। କିଛି ଦିନ ହେବ ରାଜଧାନୀ ଭୁବନେଶ୍ୱର ସମେତ ପୁରା ରାଜ୍ୟରେ ଶୀତଲହରୀ ଜାରି ରହିଛି। ଶୀତୁଆ ସକାଳ, ଘନ କୁହୁଡ଼ି ଲୋକଙ୍କୁ ଅସ୍ତବ୍ୟସ୍ତ କରୁଛି। ଦାରିଙ୍ଗବାଡ଼ିରେ ତୁଷାରପାତ, ବଣଭୋଜି ମଜା। ନମ୍ବର 14 ମଦ ପିଇ ଗାଡ଼ି ଚଳାଉଥିଲେ ସାବଧାନ। ନୂଆବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଭୁବନେଶ୍ୱରରେ କଡ଼ାକଡ଼ି ଚେକିଂ। ନୂଆବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ରାଜଧାନୀ ଜୋରଦାରରେ ବ୍ଲକିଂ ଓ ଚେକିଂ ଚାଲିଛି। ବଡ଼ଗଡ଼, ଲକ୍ଷ୍ମୀସାଗର, ଚନ୍ଦ୍ରଶେଖରପୁର, ଇନ୍ଫୋସିଟି, ଖଣ୍ଡଗିରି, ନୟାପଲ୍ଲୀ ପୋଲିସ ସହରରେ ପ୍ରମୁଖ ଛକରେ ସାରା ରାତି ବ୍ଲକିଂ ଓ ଚେକିଂ କରୁଛନ୍ତି। ଯାନବାହନ ଯାଞ୍ଚ କରିବା ସହିତ କିଏ ମଦ ପିଇ ଗାଡ଼ି ଚଳାଉଥିଲା ତାହାର ଯାଞ୍ଚ କରାଯାଉଛି। ବ୍ରେଥ୍ ଆନାଲାଇଜର ବ୍ୟବହାର କରାଯାଉଛି। ମଦ ପିଇ ଗାଡ଼ି ନ ଚଳାଇବାକୁ ଚେତାବନୀ ଦେଇଛି ପୋଲିସ। ସନ୍ଧ୍ୟା 7ଟାରୁ ରାତି 2ଟା ଯାଏଁ ଭୁବନେଶ୍ୱର ଛକ ଛକରେ ଚେକିଂ କଡ଼ାକଡ଼ି କରିବ କମିଶନରେଟ ପୋଲିସ। ଭୁବନେଶ୍ୱରର 29ଟି ସମ୍ବେଦନଶୀଳ ଛକରେ ପୋଲିସ ବ୍ଲକିଂ କରିବା ସହ ଅସାମାଜିକ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ଓ ମଦୁଆ ଗାଡ଼ି ଚାଳକଙ୍କୁ ସାବାଡ଼ କରାଯିବ ବୋଲି ଆଗରୁ ପୋଲିସ କହିଥିଲା। ମାଷ୍ଟର କ୍ୟାଣ୍ଟିନ୍, କଳ୍ପନା, ଖଣ୍ଡଗିରି, ରସୁଲଗଡ଼ ଆଦି ସହରର ପ୍ରବେଶ ଓ ପ୍ରସ୍ଥାନ ପଥରେ ଗାଡ଼ିଗୁଡ଼ିକୁ ସ୍କାନିଂ କରାଯିବ। ନମ୍ବର 15 ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆଠାରୁ 3 ରନରେ ହାରିଲା ଭାରତୀୟ ମହିଳା ଟିମ୍। ଲଗାତାର ଦ୍ୱିତୀୟ ଥର ପରାଜୟ ପରେ ହାତରୁ ଖସିଲା ସିରିଜ୍। ଭାରତୀୟ ମହିଳା କ୍ରିକେଟ ଟିମ୍ର ଲଗାତାର ଖରାପ ପ୍ରଦର୍ଶନ ଜାରି ରହିଛି। ଦ୍ୱିତୀୟ ଦିନିକିଆ ଟିମ୍ରେ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆଠାରୁ 3 ରନରେ ପରାସ୍ତ ହୋଇଛି। ଫଳରେ ୱିକେଟ୍ କିପର ବ୍ୟାଟର ରିଚା ଘୋଷଙ୍କ ଲଢୁଆ 96 ରନ୍ ବେକାର ଯାଇଛି। ମୁମ୍ବାଇ ୱାଙ୍ଗଖେଡେ ଷ୍ଟାଡିୟମରେ ଖେଳାଯାଇଥିବା ଦ୍ୱିତୀୟ ଦିନିକିଆ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ଟସ୍ ଜିତି ପ୍ରଥମେ ବ୍ୟାଟିଂ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଥିଲା। ନମ୍ବର 16 ପ୍ରକାଶ ପାଇଲା ଏଓସ ରେଜଲ୍ଟ 787 ଜଣ କୃତକାର୍ଯ୍ୟ ହୋଇଛନ୍ତି।
ओडिशा लोकसेवा आयोग द्वारा परिचालित असिस्टांट सेक्शन ऑफिसर परीक्षा फल प्रकाश पाई 787 जन परीक्षार्थी कृतकार्य होती 2022 मसीहार अगस्ट 27 तारिख डिसेम्बर 4 तारिख पर्यंत होता साक्षात्कार और प्रमाणपत्र जांच पर शनिवार ओपीएससीसी द्वारा चूड़ांत तालिका प्रकाश पाई परीक्षार्थी मैंने ओडिशा लोकसेवा आयोग वेबसाइट www.ops.gov.in निजर रेजल्ट देखिपारे। ओपीएससी पक्षर जारी होता परीक्षा फल तालिका अनुसार एएसओ परीक्षा समीर महापात्र टपर होता बेले जागृति साहू द्वितीय स्थान में रही प्रथम 10टी स्थान में मात्र जड़े झील अच्छी। नंबर 17 रायगड़ा लक्ष्मी माझी मृत्यु हटुनी रहस्य जनवरी 5 जिलाव्यापी बंद डाकरा। चंद्रपुर लक्ष्मी माझी दुखद मृत्यु मामला क्राइमब्रांच तदंत दायित्व नहीं रहस्य घर रही मामलार दोषी को शीघ्र गिरफ्त करानगले जनवरी 5 तारिख जिलाव्यापी बंद डाकरा देछि आदिवासी संगठन महासंघ जहाँ त्वरित निर्णायक न्याय देवाई कर्तृपक्ष उपर कड़ा चाप बढ़ाई। गत 5 वर्ष धरी माँ गृह आश्रयस्थली वार्डेन थिबा लक्ष्मी माझी गत डिसेम्बर 21 तारिख परिसर निकट में अर्धदग्ध अवस्था देखा मिलवा पर स्थानीय अंचल में शोकर छाया खेली जाइए। नंबर 18 अरुण कुमार षडंगी को ओडिशा पुलिस महानिर्देशक भाव अतिरिक्त दायित्व। वरिष्ठ आईपीएस अधिकारी अरुण कुमार षडंगी को ओडिशा पुलिस महानिर्देशक भाव अतिरिक्त दायित्व देछि राज्य सरकार। से रविवार अवसर नेउथुवा पुलिस महानिर्देशक सुनील बंसल स्थान में दायित्व ग्रहण करेंगे। एने शनिवार राज्य गृह विभाग पक्षर विज्ञप्ति प्रकाश पाई। नंबर 19 घाटी में ओलटिला पिकनिक बस 35 रु अधिक यात्री गुरुतर नूआ वर्ष 2024 पाद देवा मात्र किछि घंटा बाकी अच्छी। तेज नूआ वर्ष अवसर समस्ते एवं पिकनिक व्यस्त छोट पिलांठू आरंभ कर विवाहित पुरुष महिला वयस्क मैंने निजर बंधु परिजन सहित नुआ नुआ पिकनिक स्थल में भोजीभात करुवा देखा जाउछि। सूचना मुताबक जाजपुर जिला दशमंतपुर अंचल 60 रु अधिक यात्री पिकनिक करने गजपति जिला जिरांग अभिमुखे यात्रा करथिले। सेतेबेले सेठारे पिकनिक सारी सेमाने खसड़ा जाइथिले और तापर घर को फेरुथिले। तेबे एते बड़ खुशी को काल सते जेमती सह्य करि पारि नथिला। घर को फेरुवा समय तप्तघाटी बसटी अचानक भारसाम्य हराई ओलटी पड़िथिला। नंबर 20 ओडिशा पुलिस नुआ डीजीपी पुलिस मुख्यालय इंचार्ज डीजीपी भाव दायित्व नेले अरुण षडंगी। ओडिशा पुलिस नुआ डीजीपी भाव दायित्व नहीं अरुण षडंगी। आज सरुचि पुलिस महानिर्देशक सुनील बंशों कार्यकाल। पुलिस कार्यालय इंचार्ज डीजीपी भाव अरुण षडंगी को दायित्व हस्तांतर कर सुनील बंसल। अरुण षडंगी होउछंती 1990 बैचर आईपीएस ऑफिसर। तेबे नुआ डीजीपी नियुक्ति होगा पर्यंत यही दायित्व संभाळिबे अरुण षडंगी।